जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, कैसे हो आप मन हा? तो हमन अपन ब्लॉग ला फिर से स्टार्ट करे हन संगवारी हो, आप मन के साथ शेयर करे बर। उम्मीद करत हों कि हमर ब्लॉग आप मन ला अच्छा लगही। अच्छा लगही तो लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर कर दो संगवारी हो, और अपन मया दुलार बनाए रखू। तो चलो फिर हमन अपन ब्लॉग ला आगे शेयर करथन, और हमर मन साथ लास्ट तक बने रहो जरूर, और लास्ट तक जरूर देखो संगवारी हो, और हमन ला सपोर्ट जरूर करो। तो एक तरफ देखो संगवारी हो, मैं हा लइका मन के लिए बनावत हूँ मैक्रोनी, टिफिन में लेके जाही। आज 15 अगस्त हरे, तो एकर मन के टिफिन में डालने वाला मैं मैक्रोनी। सुबह सुबह जल्दी जाही मन हा 7 बजे। और ये देखो बनाए के तैयारी होवत हे, और नाश्ता करके जाही मन हा रोटी। ये देखो सब तैयारी हो गई है संगवारी हो, बस बनावत हन हम। चलो फिर मिलथन आप मन। तो ये देखो संगवारी हो, मैक्रोनी बन के तैयार हो गई है। मैं चीज़ वीज भी डाल दे हूँ। सुबह सुबह जल्दी ना संगवारी हो, तेकर सेती अब मैं कुछ भी बना नहीं पाए। मैं चाय बनावत हूँ और चाय पराठा खाही लइका मन ह। ये देखो संगवारी हो, और एला मैक्रोनी ला टिफिन में लेके जाही। लइका मन ह नहावत हे संगवारी हो बाहर, बड़ा जल्दी जल्दी से तैयारी चलत हवय। हल्का से बारिश भी होइस हे। तो देखो संगवारी हो, लइका मन तैयार हो गए स्कूल जाए बर, अपन झंडा लेके जाही। ये देखो इशिता ला। हेलो, हाय। दिखा, तेरा दिखा, तेरा स्टिकर दिखा। अच्छा लगे। चलो। एक गोदू देख के खुश होत हे, पता है, स्टिकर सब ना। वो दे, देख, देख कैसे झंडा लहरात गोदू। तो देखो संगवारी हो, 15 अगस्त के सेती इशिता ह एदे रंगोली बनाए हे फूल के। ये सलाद खाहू है ना? नहीं, सलाद नहीं। अच्छा, तिरंगा का कलर, हाँ। एकर गाल के स्टिकर अभी तक से लगे हे। अब वो अपन ला निकाल रही इशिता ह। खुशी तो लगाइस नहीं ना खुशी? नहीं। ए दे बाहर पर तको फूल ला इसने रख दे इशिता रंगोली बनाए बर। ए देखो पानी गिरत हे हमर साजा में, वो भी हल्का हल्का धूप भी है और पानी भी है। हमारा हाथ एक भी नीला नहीं हुआ। यहाँ से पता नहीं चल रहा। ये देखो। आज 15 अगस्त भी हरे संगवारी हो, मंगलवार, हमर यहाँ साजा में बाजार भी है। तेकर सेती पानी गिरत बाजार के सेती ना, बाजार वाले मन ले भिगोवत हे। 15 अगस्त में बारिश गिरा। हर महीने, हर साल बारिश गिरता है। तो देखो संगवारी हो, मैं हा अपन किचन में आ गे हंव और मैं बनात हंव खाना। तो मैं बनात हंव गोभी, सेमी, आलू सब्जी। तो मैं आप मन ला के बैक कैमरा से दिखाहूँ संगवारी हो। फिलहाल मैं हा एक किचन की खिड़की खोल देत हंव, पानी गिरत हे तेकर सेती। तो वैसे ठंडा होही किचन में। ये देखो संगवारी हो, खोल देत हंव, हाफ खोलत हंव मैं, पूरा नहीं खोलंव, पानी गिरत हे बाहर। अउ देखात हंव आप मन ला मैं हा सब्जी का बनावत हंव। आज एकदम नया सब्जी बनत हवय हमर घर। विंटर वाले फील होवत संगवारी हो, सर्दी वाले। बैक कैमरा से देखात हंव, है ना, तब ज़्यादा अच्छा से दिखही आप मन ला। ते देखो संगवारी हो, गोभी, सेमी, आलू के सब्जी बनत हे हमर घर। मैं सब चीज़ ला डाल दे हंव अउ ओकर बाद ढक दे हंव। त आप मन ला देखाए बर ऐसे खोले हंव, ओकर बाद से मैं एला ढक दूहूँ, जेकर से का है टमाटर वमाटर भी अच्छा से गल जाही। तो चलो फिर बनाथन खाना। एमे चावल भी मैं धो डरे हंव संगवारी हो। ये देखो, आज घूमे ल जाबो कहिके रहेन 15 अगस्त के सेती, लेकिन नहीं जा पाएन। एकर देखो संगवारी हो, लइका मन ह मोबाइल सब देखत हवय। लइका देखत, सियान भी देखत हे। देखत नहीं है भाई, देखावत हवय। बैठ जथन संगवारी हो, खाना पीना त हमर हो गे हे, मस्त ठंडा हवा चलत हे, मेरन अच्छा लगत हे। चलो पानी नीचे फेंक के आबो। हाँ, चलो नीचे एक घंटे हल के आबो। देखो संगवारी कैसे डायरेक्ट मना करत तेन ला। ले तो गोदू असन कर, गोदू सीधा नहीं कह देथे ना। बाद में जाएंगे ना। चल अभी फेंक के आओ, बर्तन धोऊँ ना मैं। धो आओ, इसको मत फेंक देंगे। तो चलो संगवारी, मैं बर्तन धोथंव, तो फिर ओकर बाद नीचे जाबो, तो आप मन के साथ शेयर करूँ, है ना, नीचे जाबो तेन ला। कहाँ जा रही बच्ची? ये कहाँ जा रही मम्मी? आजा बेबी। देखो संगवारी हो, गंदगी पानी फेंके हैं हम। लाइट मस्त लगा है, देखो। पापा, डाल दे बेटा। गाय के आँखी दिखत हे, बरत हे। इनकलाब जिंदाबाद। ये तो कर। इनकलाब। अलकरहा कूदे ते कस कस के। नहीं बनाए, वो बनाहूँ के कहतच रहे हो। चुप्पे हो गए थे। चलो, जाएंगे ऊपर अब। चलो, टहलते हैं थोड़ा। नहीं मम्मा, मम्मा नहीं ना। ए रे, शीतल, काबर डर लगत बेटा तोला? नहीं। कुछ नहीं करे गाय मन हा। आंखें मूंद के नहीं, भगवान भरोसे चलते हैं हम। कहाँ जाबे, कितना दूर जाबे टहले बर? ए गली ह पूरे तक किचिर पिचिर हो गए हे। ए मोला टहले बर सूझे हे। हर्षु भैया सोए हे, ऊपर चल उठी ता रोवल धली हो। चलो, चलो, नहीं जाएंगे। गली खार ला देखो संगवारी हो, कीचड़ कीचड़ हे, कहाँ सैर करे जाही मन हा। नीचे देख के चलो। इधर चलो, इधर चलो, इधर चलो। सीधा सीधा रास्ता में चला भाई। त संगवारी हो, हमन हा ज़्यादा दूर टहले नइ गे रहेन, इहीच मेरन रहे हमन नीचेच में, क्योंकि एकदम पानी गिरे रहिस त कीचड़ हो गे रहिस संगवारी हो, अउ सांप वाप भी निकले के डर रहिस ना संगवारी हो, रात हो गे रहिस तेकर सेती। त चलो फिर हमन हा ऊपर चलथन। चलो संगवारी हो, हमन अपन ब्लॉग के एंडिंग में करत हन, बहुत हंसी आवत हे, है नी? हंस हंस के पेट ह पिरा गे मोर। तो आप मन ला भैया स्वतंत्रता दिवस के एक बार और ढेरों शुभकामनाएं। स्वस्थ रहो, मस्त रहो, मालिक की कृपा सब पर बने रहे। मस्त रहो भाई हो। जय जोहार संगवारी, बाय बाय। तो चलो संगवारी हो, हमन अपन ब्लॉग के एंड इही मेर करथन, मिलथन नेक्स्ट ब्लॉग में। उम्मीद करथन संगवारी हो कि हमर ब्लॉग आप मन ला अच्छा लगत होही, है नी? अपन मया दुलार बना के रखू संगवारी हो हमर मन सन, अउ हमर ब्लॉग ला लास्ट तक जरूर देखे करो संगवारी हो, अपन प्यार और सपोर्ट हमन ला भी जरूर देवो। तो चलो फिर मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, अच्छा अच्छा ब्लॉग अउ शेयर करबो।